अस्सलाम वालेकुम जी, आप देख रहे हैं GNN प्लस और मैं हूं तैयब सुलैही। नाज़रीन, मारूफ ड्रामा निगार और राइटर खलीलुर रहमान कमर की जानिब से थाना सुंदर में FIR दर्ज करवाई गई है, जिसके मुताबिक खलीलुर रहमान कमर साहब का कहना है कि उन्हें एक आयशा नामी लड़की की जानिब से ट्रैप करके घर बुलाया गया है और जिसके बाद उन्हें अगवा किया गया, उन पर तशद्दुद किया गया और उनसे रकम डिमांड की गई है। इस सारे वाक़े की हकीकत क्या है, जानिए DIG CIA इमरान किश्वर साहब और खलीलुर रहमान कमर की मीडिया से गुफ्तगू में। आज की प्रेस कॉन्फ्रेंस जो है, आपको पता है ये इशू हमारे एक रिनाउंड प्ले राइट हैं, ड्रामा स्क्रिप्ट राइटर हैं खलीलुर रहमान कमर साहब, उनसे रिलेटेड ये प्रेस कॉन्फ्रेंस है। उनके साथ एक बड़ा सैड इंसिडेंट पेश आया था जिसमें उनको अगवा किया गया और उनके साथ रॉबरी की गई, डकैती की गई। इसमें इसकी डिटेल्स शेयर करने के लिए आज की प्रेस कॉन्फ्रेंस कॉल की गई है। ये इंसिडेंट जो है वो 15 जुलाई की रात को पेश आया। इनके साथ एक लड़की है, आमना अरूज नाम की ख़ातून है। इसने खलीलुर रहमान साहब के साथ कांटेक्ट किया कि यानी अपना इनका ज़ाहिर है इनके पहले मैनेजर से रब्ता करते रहे और फिर उनके साथ रब्ते में रही और उसने कहा कि हम एक ड्रामा आपसे कांटेक्ट करना चाह रहे हैं, ड्रामा स्क्रिप्ट लिखवाना चाह रहे हैं। हमारी कंपनी बनी हुई है यहाँ पे बैरियर टाउन में, हमारा ऑफिस भी है और अपार्टमेंट भी है, वहाँ पे हम आपसे मीटिंग करना चाह रहे हैं। एक दो दफ़ा इनसे बात हुई और उसके बाद एक मीटिंग का टाइम तय हुआ और 15 तारीख की रात को ये वहाँ पे मीटिंग के लिए खलीलुर रहमान साहब गए। पहली बात तो ये है कि हमारी जो रूटीन्स हैं, अदर दैन कि मैं इस वक्त बीमार हूँ और मुझे डॉक्टर ने 5 साल के लिए धूप में जाने से मना कर दिया है, वो ना भी मना किया होता तो हम रात को मुलाकातें करते हैं और उसमें जेंडर की तमीज़ नहीं की जाती कि ये खातून है और ये मर्द है। तो ऐसी मैं 10 दफ़ा मैं जा चुका हूँ। जब मैं मर्दों से रात को या मिड नाइट्स को मिलता हूँ उस वक्त कोई एतराज़ नहीं है। तो ये तंजीम साजी थी क्या कि मैं 4:40 पर जब कॉ फटी है, जब सुबह सादक है और मैं वहाँ जाता हूँ ना, रात तक तो मैंने एग्री नहीं किया। मुझे पिछले 15 दिनों से ये कन्विंस करने की कोशिश की जा रही थी एंड इवेंचुअली आई डिसाइडेड टू गो एट 4:40। तो मैं वहाँ पहुँचता हूँ और अंदर दाखिल होता हूँ। अभी मैं आई डिडंट सिट डाउन जब वो लोग पहुँच गए हैं एंड दे टुक ओवर मी बाय गन्स। और उसके अगले 15 मिनट बाद उन्होंने मुझसे मेरे मोबाइल, ATM कार्ड्स, पर्स और गाड़ी की चाबी, ये सब कुछ ले लिया। फिर उनसे एक ने कहा कि जाओ पैसे निकलवा के आओ। तो उसने 2,87,000 रुपया निकलवाया, जो मैंने वहाँ से वापसी पर आके जब मैंने रिपोर्ट्स देखी, जो आता है मैसेज आता है बैंक का, उसके बाद उन्होंने मुझसे 1 करोड़ रुपए का मुतालबा शुरू किया और मुझे ये कहा कि तुम्हें हमें पार कर देने का हुक्म है। तो मैंने कहा पार कर देने का हुक्म है तो पार कीजिए, फिर पैसे क्या करने आपने। फिर मुझे डराया गया, ओ तू इतना बड़ा आदमी, मेरा दिल नहीं कर रहा कि तेनू जानों मार दिया। ये सब ड्रामेबाजी हो रही है। एक बंदे का नाम उन्होंने हैकर रखा, वो हैकर मुझसे मोबाइल लेके मेरे सामने इस तरह बैठा देख रहा होता है, ही वाज टॉकिंग टू मी और मुझसे कह रहा था कि पैसे दे दो तो बच्चे थे, जान बच जाएगी। मैंने कहा पैसे मेरे पास नहीं है। करते करते उन्होंने मुझे, एक SP का फ़ोन आ रहा है, उसको बाहर फ़ोन करने चले गए हैं। ऑर्डर आया जी इन्हू पार कर दो। मैं जी पार कर दो। और तेन मौत को डर नहीं लगता। मैं कह लगता है अल्लाह माफ़ करे, लेकिन रब तो बाद में मौत पर यकीन है मेरा। आई कांट पे यू दिस मच ऑफ मनी। करते करते मैंने उनको कहा एक तरीका है कि मैं आई कैन अरेंज फॉर 10 लाख रुपीज़। तो मैं अपने दोस्त किससे बात करता हूँ और मुझे उसको ग्रेविटी ऑफ द इशू बताना पड़ेगी। नहीं, ग्रेविटी ऑफ इशू नहीं बताना। मैंने फ़ोन किया, मेरा दोस्त उस वक्त सो रहा था, ही इज़ ऑल हियर, हफीज़ साहब। उसके बाद उन्होंने कहा 10 लाख किसी की करना है, 20 लाख तो तेरी रैकी तो लग गया, साढ़ा साल तो असी तेरी रैकी कर रहे हैं। अच्छा, मैंने कहा। अब मैं बेबस था, बैठा हुआ था और वो मुझे बार बार टॉर्चर कर रहे थे ज़हनी तौर पर और मुझे बताया जा रहा था कि तुम्हें पार कर देने का हुक्म है। मैंने कहा भाई पार कर देने का हुक्म है तो पैसे क्यों मांगते हो मुझसे, गिव मी एंड दैट्स इट। फिर उन्होंने हुक्म आया जी इन्होंने डिलीवर करो जी, अथॉरिटीज़ में पेश कर दो। मैं कहा फ़ौरन पेश कर दो। 6:30 बजे उन्होंने वहाँ से मुझे गाड़ियों में बिठाया, मुझे मेरे पट्टी बांधी आँखों में,
مجھے لے کے وہ نکل گئے اور بڑی تیز رفتاری سے جا رہے تھے وہ. اور پھر وہ ایک جگہ پر پہنچے ہیں, وہاں جا کے انہوں نے گاڑیاں روکی ہیں اور مجھے نیچے اتارا ہے. ایک نہر کا پل تھا, وہاں مجھے بٹھایا ہے پونے گھنٹہ. پھر دوسری طرف سے وہ آئے ہیں, پھر ہم اوپر چڑھے ہیں, دوبارہ ادھر گئے ہیں, پھر گاڑی میں بٹھایا اور پھر وہ اس نامعلوم جگہ پر لے گئے ہیں جہاں انہوں نے مجھے کچھ 3 گھنٹے ذہنی اور جسمانی تشدد کیا. اور اس کے بعد پھر اس نے کہا کہ باہر کرو یار. پھر مجھے باہر نکالا, بولو کلمہ پڑھ لو. میں نے کہا میں نے پڑھ لیا کلمہ. پھر ہی فائرڈ. انہوں نے پہلے چیمبر لوڈ کیے ہیں, فائر کیا. وہ میرے 7-8 انچ لیفٹ سائڈ پہ آ کے لگا ہے مٹی میں. پھر منٹ کی خاموشی رہی ہے. اس کے بعد انہوں نے کہا بیٹھ جاؤ گاڑی میں واپس. اب اس وقت یہ آلموسٹ کوئی 11 بجے کا ٹائم ہو چکا تھا. 11 بجے وہ وہاں سے نکلے ہیں. پھر ایک جگہ گاڑی روکی انہوں نے 10 منٹ کی ڈرائیو کے بعد. کیا جگہ ٹھیک ہے, یہ تھے مار کے نہر سوٹن. پھر خاموشی چھائی رہی ہے. 2 منٹ وہاں گاڑی کھڑی کی ہے, پھر آگے نکلے ہیں. پھر جا کے انہوں نے 10 منٹ کی ڈرائیو کے بعد پھر گاڑی روکی ہے. پھر کہا یہاں مارو, یہ جگہ صحیح ہے. پھر انہوں نے مجھے نکالا نہیں ہے. 2 منٹ کی رکنے کے بعد انہوں نے گاڑی چلائی ہے. وہاں کوئی 100-150 کلومیٹر کی رفتار سے کچا تھا روڈ. وہاں کوئی 10-15 منٹ گاڑی چلی ہے. اور اس کے بعد مجھے احساس ہوا ہے کہ ہم پکی سڑک پر آ گئے ہیں. پکی سڑک پر ٹریفک کی آوازیں بھی آنے لگ گئی. 15 منٹ گاڑی چلانے کے بعد انہوں نے گاڑی روکی ہے. اس سے پہلے وہ 3 گاڑیاں جا چکی تھی. اب مجھے انہوں نے میری گاڑی میں شفٹ کر دیا ہوا تھا. تو میری گاڑی روکی اس نے. وہ ہیکر جس کا نام رکھا ہوا تھا وہی چلا رہا تھا اس کو. ایک لیفٹ سائڈ پہ کلاشنکوف والا تھا, ایک آگے کلاشنکوف والا تھا. یہ جو کلاشنکوف والا تھا یہ مار رہا تھا مجھے میری لیفٹ سائڈ کے اوپر. جتنا تشدد ہوا اسی سائڈ پہ ہوا. اس نے گاڑی روکی تو وہ تینوں گاڑیاں وہاں موجود تھی. 2 آگے کھڑی تھی اور ایک میرے پیچھے آ کے کھڑی ہوئی ہے. اس کے بعد وہ باہر نکلا. اس نے کہا سر یہ آپ کا موبائل, سر یہ آپ کا پرس, سر یہ آپ کی ATM کارڈ, آپ جائیے سر. آپ کے دوسرے ATM کارڈ میں پیسے ہوں گے, وہاں اس پہ سے پیٹرول ڈلوا لیجیے گا. میں وہاں سے گاڑی نکالی. 8 کلومیٹر آ کے میں نے پوچھا کسی سے کہ بھائی یہ سڑک کہاں جا رہی ہے. انہوں نے کہا لاہور جا رہی ہے. تو میں نے پوچھا کہ لاہور کتنی دور ہے. انہوں نے کہا 35 کلومیٹر. تو میں نے کہا کوئی موٹر وے آئے گی. انہوں نے کہا جی 10 کلومیٹر بعد موٹر وے ہے. میں نے وہاں سے 2000 روپے کا پیٹرول ڈلوایا. میں موٹر وے پہ چڑھا. شالیمار ٹاؤن جو ہے انٹرچینج سے رستے میں یہ رحمان گارڈنز آتا ہے اس سڑک کے اوپر. اور میں 1:15 بجے گھر پہنچ گیا. میں اپنی زندگی میں نے جو پولیس کی پرفارمنس دیکھی ہے, آئی ہیو ٹو سیلیوٹ دیم. میں زندگی بھر یہ میموری کی طرح میرے ذہن میں پر نقش رہے گا کہ جس چابک دستی سے ان کو گرفتار کیا گیا اور جس طرح مجھے پرومس کیا گیا تھا. اٹ واز فیو آورس بیفور کہ موسٹ آف دیم ور اریسٹڈ.